जोरे तोरा माई के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। जोरे तोरा माई के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। हमारा के सच में भुला दिहले। डीजे अरमान सिद्दीकी तू हमर लाचारी गइलू दिलवा में खंजर तुम्हारी। ऐसन तू काहे कहता रजानी बानी हम मजबूर हो। तनको ना बुझलू तू हमर लाचारी गइलू दिलवा में खंजर तुम्हारी। ऐसन तू काहे कहता रजानी बानी हम मजबूर हो। सुन तोहके ना भुलाइब कइले वादा सब निभाइब कइले वादा सब निभाइब। जोरे तोरा माही के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। जोरे तोरा माही के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। हमारा के सच में भुला दिहले। डीजे आप सुन रहे हैं अरमान एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति सिद्दीकी। सुमन शर्मा तोहरे चलते हम हूँ प्यार में। तू ही बताव उदयभान संतोष का करिए समाज में का करिए समाज। हो गई बदनाम सुमन शर्मा तोहरे चलते हम हूँ प्यार में। तू ही बताव संतोष मंजू का करिए समाज में। राही राज किशोर ना जी पाइब जदि दूर हम जाइब जदि दूर हम जाइब। जोरे तोरा माही के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। जोरे तोरा माई के रुला दिहले हमारा के सच में भुला दिहले। परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार।